दुपट्टा वाली चले लुका मशीन वाली ए दुपट्टा वाली। मुझे खूब गाना बना बना के गाई है ना। देखो गायकार ना भाई लेकिन बस गाई ना। नहीं ठीक है सही गई है अमर करेगी। बहुत कुछ खा कर अपन बगीचा में खाता देखो। अजन तनी हम खटिया लेके आके आए मुझे बगीचा तक दिखाई अब वो हम पप्पा तो अब खाई कर चलो पर बगीचा बना नहीं करेगा भैया। अरे उठा के लिया तकनवा के बोलिया अरे जन्म रे न सुनिया आए जन्म रे न सुनिया चल तू गरवा ए मोरा रनिया चल तू गरवा। जेने सन तेने से हमरे के बोलत रहता कौन उपाय लगाई कि पैसा कारे मई आ गइलो। कैसे तू बात कइले रहली कि गाड़ियों आना कोनो दहेज मिलला सोना चांदी हैं का करबा हो हम का करी के जानबूझ के थोड़े ना भटियावेला अपन लोग लइका के हमारा का कुल नतिया अगुआ में न गलती बाटे कहे कि हई मिली हो मिली आ कुछ करे ये कहला कि जे ढेर फौकेला ना उ कुछ ना देला आ जे ना कुछ तू करला ना उ बहुते कुछ देला। अगुआ उहे रहे भगता पता न केहन भट गेल बिना दहेज के बियाह करा देलक। हम का बतलाई बाबू जा तो एगो बात कहत नहीं जानले बाबू अब तोरा के बुरा लागी बाकी हम माई बाप ना चाहे ना कि बेटा बेटी के हमारे दुख परेशानी हो को के तो खराब बात कोई ना तो बेटा बेटी खातिर खराब ना रही हमार बबुआ दिमाग ले बताओ अब हम सही के हम दूसर दिमाग लगा ले ना रे मैं तू बताओ जेंग न कहबी तू ओही न करब। हम तो कम ना बबुआ कि हम केहू ले बात कह के चाहे केहू ले का तेजू एगो लड़की बताओ ना ठीक ना तेजू अंकल ठीक है तो कहत रहना ना कि चाची दानो दहेज बढ़िया मिली और कैसा वाला की मेहरारू नहीं खे अरे मैं गाड़ी मिली न रे बड़ा शौक है चलावे के रे मैं। हाँ मिली काहे ना हम पी चलाए तो ओकरा हम बतिया के बबुआ वाले तेजुले आ कह देतनी कि बातचीत कर के करा दे बिया एकरा के हम भागा देतनी जान ल ए मैं देखिए हम जान काहे कहते कि केहू के बेटे बेटी के मुंह आवे जेबे तू करे जेबे हम ना रखम बोल तो तू पैसा खर्चे देबे कि काहे ना पड़े लेकिन पता चली तब का करे चलो जौन होई तौन समझ लियै देख लियै ठीक ना। आ बबुआ देख कहिया दिन रखले बड़ी दिन रखले नहीं की हां मंदिर में हो जाओ। हां मंदिर में कह के लेके अइहा बात विचार क के तेजू ले आए तू करत हन ठीक ना। ठीक बा मैं कहत रहना कि सुंदर लड़कियों बिया आ कहबू ना तो तारा के दे दे। ठीक बा मैं जे तू पसंद कइले बड़ी सुंदर होखो चाहे काली गोरी होखो बस हमके रखे के बाटे। हां त लेकिन दहेज मिले के चाहिए मैं तो अब का एगो बेटा कौन जी दुगो बाटे कि एकरा में नहीं के साथ पूरा भइल तो ओकरा में पूरा कर ले हमार देखो काहे ना हम 50 गो बियाह करी लेकिन जैसन चाहत नहीं ओंगने होखी ना आ उतना मिली ना तो फिर ठीक बा मैं मजा आई ना जाते दोस्तन के बता देता नहीं खास दोस्तन से ठीक बा। हां लिया के जेबा ना हम तार दोस्त मित्र हैं सोन के लिया के जइयो देखो एगो के साथ बा ना कि मेरी माई के एथु ना पूरा भइल हमार पूरा ना भई बियाह शादी कोई नहीं क्यों नहीं काम के कि जब हमार लड़के खुश ना रही हम खुश रह के का करब ठीक है कहताटे जाई हो बात फोन करवा के बात विचार करवा दी अपन मंदिर में से बियाह शादी क के लिया के चली आओ का करी लोग कही कह के अपन घरे रही काहे ना 20 गो बियाह करे के रहे हमार लड़का के करम देखो काहे नहीं कैसन देना वाला बताटी पूरा खाना मांगा पानी मांगा खाना बनाने कोई टाइम खाने का खाना मांगा तो निकालो तो खाता हो जाता सही शासन के लेकिन नैहरे में कौ दिन गुजारा हो जब उनका सबसे गुजारा मरत एगो बनाइए भगवान काज निकाल के हो गई बाटे कि केहू कुछ कह देले बाटे कुछ खिया देले बाटे
बिना मन से बोली हो ना घर में या ना सुतिया बैठे ना कोनो चीज मांगी हो अपने में बीस मार के पड़ल रही हो चाहे तो हमार गाना ना सुहागी नहीं के ना कि नहीं खाओ हो कनी कहीं झाड़ू लगाओ छोड़ा खड़ा बताई कह जी झाड़ू ये ध द कहते ना कि ए जगह काम तो हम ही कर तनी बियाह शादी हो गई बाटे आ नैहर में तोहर के होइला ही नइखे आ बूढ़ महतारी हां अब कहे का मतलब कि ओहू बेचारी के तो केहू बनावे खियावे वाला नइखे तो ए मम्मी जी हम के ना चाहिए अपने मन से लात निकाल के अरे ना ना कोनो बात नइखे बेग र जानलू आ चल बेग लेके आ चल चल जानलू अब जा मम्मी जी कहाँ हमके भेजे तनी हम बिना बोला बगली बोलावला के बात नहीं खे हम देख व्यवहारिक आदमी है ठीक ना और बूढ़ महतारी के अकेले छोड़ के बियाह शादी हो गइल बना रखे हम तोरे लगे रही नेवासा पर रही बेचार नहीं खे न बोलाओ नहीं खे बोलाओ तो वैसे कमाई के बना ही खिया अभी त हम केतना खाना बना के हम खिया दे अभी त हम कोगो में तुम केतना नहीं तभी हम बनी ठीक ना मम्मी जी मत आ कुल सामान तो हम गाड़ी ले भेजवा देई गाड़ी ले अरे जहां रहबे तहां सब सामान के हम के भगावत नहीं खी ना अरे ऐसा कोनो बात नहीं खे आ तू भगल कमा गरीब घर का बेटी समझ के आई इतना दुख तकलीफ काहे करता नहीं जा गरीबो घर अरे पगली हम दुख कुछ नहीं खी देता नहीं कहे का मतलब कि हम दो आदमी में कब रहले नहीं खी ठीक ना चल जो चलो अपन चलियो गई ना ठीक हो गई अब ई आई त आराम से गोड़ पसार के गोड़ मिसावाई नोट गिनम आ खूब बढ़िया से खाबे के तो हमार देख के बुझत कि उल्टी हो जाई कहाँ से कुलाइल बिया ए छुछुनर नियर हैं आ लइका के फेरा के लइका बियाह शादी हम तोरा खाए खातिर कइले बनी माई कह के देखले रहे ना हां जी देखले रहनी आ सुंदर पवले बिया ठीक ना पतोय आ हमर माई के सपना पूरा होल मनोकामना पूरा हो गेल बा कि हमार घर में पतो है इतना सुंदर ठीक ना माई हमार जंगन कहियो अंगन करे के बाटे ठीक ना आई गने अब काहे कहत नहीं लगता कि हम कहम ना करम ना नहीं अब हम तोहके बतावत तनी तू ना जा हां उ त आपको फर्ज में बताई माने देखौटी में देखले है हमर माई त गोड़ लग रहा लोग ना हां जी आ का देले रहे हमर माई अदले रानी है ये मंटी का तो इसे पहनले बनी हां चलो ठीक है बाटे क्या बात है चांद के टुकड़ा लगा तर चलो ठीक है आ जाके गोड़ लाग लियो ठीक ना आप चिंता मत करें ठीक ना आपकी माई के इतना सेवा करब इतना सेवा करब ना कि कभी जिंदगी में अपना सोचले बस हमके इहे चाहिए हमर माई के सपना पूरा हो जाओ तब का दिन रात हम गोड़ हाथ दबाई हां हां बस आई न घिना करियो कि हमार माई कितना खाती एक मत घिना करियो माई हमर जे तने माई उतरे पेटवा बांध के आइल बाटे कि खोइला खातिर हम देखब ना ना ऐसा कोनो बात नहीं है ठीक बा चलो अच्छा नहीं ई मत को अब आपके हेंगन करियो होंगन आपके बिना कहले पूछले हम आपकी माई का सेवा करब अरे जिया हो हमार करेजा वाह तनी हेनी हंस के बोला वाह चल चलिए अब अरे लाल दुपट्टा महल वो दुपट्टा ये दुपट्टा वाली चल लुक मशीन वाली ये दुपट्टा वाली मुझे खूब गाना बना बना के गाई ना देखो गायकार ना होई लेकिन बस गाई ना नहीं ठीक है सही गई कितना अमर करेंगे बहुत खा करे अपन बगीचा में खा देखो अजंता नहीं हम खटिया लेके आके आए ये बगीचे पर दिखाई अब वो हम का तो अब खाई कर चलो पर बगीचा बना ले करे खाइया अरे उठा के ललिया तकनवा के बोलिया अरे जन्म रे न सुनिया ए जन्म रे न सुनिया चल तू गरवा ए मुरदनिया चल तू गरवा। नमस्कार प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ से गोड़ तनी हम सोनी सुमन और ये अपन पूरा टीम बाटे यहाँ के बानी राकेश राजा और यहाँ के बानी पूजा जी और देखी जा हमने के वीडियो बना के ये संदेश रहा कि ये सब ना करे के चाही कि दहेज के चलते 50 गो बियाह शादी करो जेकरा से शादी ब्याह हो जाला वही के अच्छा समझे के चाही। ये सब गलत बात बाटे कि एगो पतो के भगा के दूसर पतो ये सब ना करे के चाही इज्जत की बात रहेला तो हम जैसे कनी वैसे वो सब मत करम जा और वीडियो आप लोग के अच्छा लगी तो दिल से लाइक कर देम जा शेयर कर देम जा कमेंट में बता देम जा वो सब के कैसा लागला। हां ये अपन चैनल है एसआर कॉमेडी ओ चैनल के सब्सक्राइब और शेयर करी टाटा बाय बाय।